মালিক আমনি কা মাছি আ মালিক আমনি কা মাছি মারত নিছ আউরি মারি বাবা মার কে মু হাত ফুলা দি এ হট বড় মজাক কইলে জো এক বোতল তারি ধ দিল মানি যাকে পি हमरा त पूजौ तोरा ए पूजी लाल पूजी त नै खे लेकिन तोहर बेटवा के मुंह से बनिया हमर जूजी बा रे साला हम तोहर के हगी जहे बुती तोरा से का मतलब हो रे मत छोड़िए ना भाइयो मत